कौन चीज मर्दा छुपा के चले ले आया औरत देखावे सरे या माए देवरू औरत। तन की बता के देखावत। अरे भौजी कौन सवाल पूछ देलू भौजी, रुका तने सोचे था भौजी। अच्छा हम जानत रही कि तू सोचे लगबा हो। हाँ समझ में आ गेल भौजी, आ गेल। बताओ तने सुना। बतावा बतावा। हाँ सुना। और परस बाट भौजी जवन मर्दा छुपा के चले, और परस बाट भौजी जवन मर्दा छुपा के चले औरत देखावे सरे आमा ये भौजी